कोनो इंसान के दू पल के गुस्सा अउ कोनो बात के अफवाह आखिर कोन प्रकार ले कोनो इंसान ला इतना ज्यादा नुकसान पहुंचा सकत, कोन प्रकार ले ककरो घर के चिराग ला बुझा सकत हे, आज हमन यही सब बात करबो। संगी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन शुरू कर चुके हो सीजी भास्कर ला देखना। मैं आप मन ला ये पूरा कहानी ला, पूरा घटना ला एक के बाद एक पूरा बताने वाला हूँ। छत्तीसगढ़ के एक प्रवासी मजदूर जो केरल म काम करे गए रहिस हे, लेकिन ओला बांग्लादेशी समझ कर इतना पीटिन, इतना पीटिन कि ओखर मृत्यु हो गए, ओखर मौत हो गए। आप मन ला बता दन कि सक्ती जिला के करही गांव के रहने वाला राम नारायण बघेल, जेकर उम्र लगभग 31 वर्ष रहिस हे, वो एक हफ्ता पहली मजदूरी करे बर केरल राज्य के पलक्कड़ जिला म गे रहिस अउ काम करे के तलाश करत रहिस हे। ये बात ले अनजान कि ओखर संग ऐसना कुछ भी हो जाही। स्थानीय लोग मन बतात हावे कि 17 दिसंबर के दोपहर समय लगभग 3 से 4 बजे के करीब राम नारायण के घर राम नारायण ला घेर ले रहिन हे अउ ओला बांग्लादेशी होए के ओकर ऊपर म आरोप घलो लगात रहिन हे अउ ओकर संग म मारपीट घलो करत रहिन हे। जो प्रत्यक्षदर्शी मन रहिन हे, ओमन ये बतात हे कि पिटाई के कारण जो राम नारायण रहिस हे, ओकर ओही मेर मौत हो गए रहिस। घटना के बाद जब पुलिस ह मौका म पहुंचिस अउ जांच करिस, जांच के पड़ताल करिस, आगू बढ़िस, त ओला समझ में आइस कि ये आदमी जो है बांग्लादेशी नो हे, ये छत्तीसगढ़ रहइया है। केरल पुलिस के मुताबिक मजदूर के शरीर म चोट के बहुत सारा निशान दिखत हावे। ओकर बाद ये बात की पुष्टि हो गिस कि दर्द से ओकर मौत होए हे। मारपीट म मजदूर के छाती ले खून घलो बहत रहिस हे। शरीर म बहुत सारा जगह म घाव घलो रहिस हे, हाथ, मुक्का, लात के निशान घलो पड़ गे रहिस। संगी, पूरा जो घटना रहिस हे, ये पूरा ग्वालियर थाना के अंतर्गत आथे। त एकर ऊपर म अपराध क्रमांक 975/2025, धारा 103(1) बीएनएस के तहत मामला घलो दर्ज कर ले गे हे। मृतक के जो परिजन मन हावे, ओमन केरल पुलिस कना, केरल जो शासन प्रशासन हे, ओखर कना बहुत ज्यादा नाराज चलत हे। काबर नाराज चलत हे कि अभी तक ओमन ला कोनो प्रकार के मुआवजा के घोषणा नहीं करे गे हे। ओमन सरकार कना भी कहत हावे कि जो हमर घर के आदमी रहिस हे, वो काम करे बर आपके राज्य में गे रहिस हे, लेकिन ओकर संग इतना कृत्य हो गिस, ओकर जिम्मेदारी कौन लिही? अउ ओमन एहू कहत हावे कि जो आरोपी मन हावे, ओमन ला कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए। राम नारायण के शव ला ओकर पैतृक गांव म घलो पहुंचाए के मांग करे जाथे, त कहत हावे कि जो प्रशासन हावे, वो अपन जिम्मेदारी म ओकर लाश ला ओकर घर तक। मृतक के कुछ झन परिजन मन जो रहिन हे, ओमन घटना स्थल बर घलो रवाना हो गए हैं, ताकि जो कानूनी प्रक्रिया है, ओला पूरा करके घर लाए जा सके। आप मन बताए थन, जो केरल पुलिस हावे, वो पूरा मामला म का कहत हावे, वो बात ला आप मन जानना चाहिए। केरल पुलिस ये पूरा मामला म जो पांच झन आरोपी रहिन हे, ओमन ला गिरफ्तार कर ले हे अउ एहू बतात हावे कि एमन के ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई होही अउ जो मामला गंभीरता है, ओला देखत हुए सारा पहलू मन ला ओमन जांच करत हावे। आरोपी कना पूछताछ करे के बाद पूरा मामला के खुलासा होही अउ ओकर बाद ओमन ला न्यायिक प्रक्रिया म भेजे जाही। लेकिन मैं आप मन ला पूछना चाहत हूँ कि आजकल ये सब 2 मिनट के गुस्सा, कोनो बात के अफवाह आखिर कोन प्रकार ले एक इंसान ला दूसरा इंसान के जान ले बर मजबूर कर देथे? आखिर का गलती रही होही ओ राम नारायण के, जो बेचारा अपन घर ले काम करे बर, अपन घर ले काम करे बर केरल राज्य में गे रहिस हे, ए सोच के कि दूर रख के रोटी कमाहूं, अपन घर में भेजहूं, मोर घर वाला मन जीवन यापन कर लेही। लेकिन ए बात बेचारा बेखबर रहिस कि एक अफवाह मात्र ओकर जान जाए के कारण बन जाए। अउ अफवाह में का रहिस हे, बांग्लादेशी समझ ले रहिन ओमन। ये पूरा घटना में संगी हो, आप मन के का राय है, आप मन बताइए कमेंट बॉक्स में। लेकिन मोर तरफ ले एक छोट कन संदेश है कि आप मन बिना कोनो प्रकार के अफवाह मत जावो। आप मन ला कुछ गलत लगथे, कुछ सही लगथे, त ओकर बर पूरा बॉडीज बने हवे हमर शरीर में, हमर सरकार में, हमर शासन में, हमर प्रशासन में। त आप मन जावो, शिकायत देवो, सुझाव देवो, लेकिन कोनो प्रकार ले कोनो भी जुर्म ला, कोनो भी प्रकार कोनो कृत्य ला अपन हाथ मत लेवो। जय जोहार।